औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मां तव्हांजो भाउ तव्हांजो ख़ादिम रते देरे जो सोशल वर्कर मौला बख्श द्रोही। जीअं त असांजो प्यारो दोस्त पंहिंजे सहाफ़त जे दुनिया में ग़रीबनि ऐं मिसकीननि लाइ कोशिशूं वठंदड़ असांजो भाउ सलीमुल्लाह जलपाणी साहिबु हिकिड़ो तमामु बहितरीनु उनवान ॾिनो आहे त मनशियात कीअं ख़तमु थी सघे थो। त सर सलीमुल्लाह साहिबु मनशियात के ख़तमु करण जा घणा ई तरीक़ा आहिनि। हिन टाइम जेको मनशियात रतो देरो लाड़कानो सॼो सिंध में मनशियात एतिरो हले थो, जीअं मां थो सम्झां त असांजे रते देरे में एतिरो चांहि नथो हले, एतिरो मनशियात हले थो जंहिंमें माना शराब थियो, चर्स थियो, ॿिया काफ़ी गुटका या जेके इंसान जे ज़िंदगी जे लाइ ख़तरो बणिजणु अहिड़ा काफ़ी माना नशे वारा शयूं आहिनि जेके इंसान जी ज़िंदगी जे लाइ ख़तरो थी सघनि था, उहे सरेआम हलनि था। पहिरियों त नशे खे ख़तमु करण जे लाइ तव्हांखे सुठा ऑफिसर मोकिलणा पवंदा ऐं उन सां गॾोगॾु उन्हनि जे कम में को बि सियासी भोतार जेको आहे सो मुदाख़िलत न करे। ऐं उन खां अलावा जेके बि असां शहरवासी आहियूं पंहिंजे सिंध पुलिस सां या जेके बि जंहिं पंहिंजे सूबे में रहे थो, जंहिं ज़िले में रहे थो, उन सां वधि में वधि ताउन करे